तो भाई लोग प्रणाम नमस्ते, स्वागत भाई नया ब्लॉग में। ई ब्लॉग 9 रही। बहुत दिन से हम ब्लॉग से शूट नहीं की कैले। ये ब्लॉग में हम अपना भाषा के ऊपर बात करे वाला बानी, जहाँ कि हम भाषा बोले नहीं भोजपुरी। कहाँ से कि हम बहुत लोग ये तो पूछे लगे कि कहाँ भैया हिंदी बाटे, इंग्लिश बाटे, चाहे तेलुगु तू जाने ला, तो भोजपुरी में ही ब्लॉग कहाँ शुरू कर तो कहीं नहीं देखो भैया। ये बार बिहार में बड़ा भोजपुरी के बड़ा चिया लेवल फैलल बा। कोनो भी भाषा क्षेत्र में कहीं पे भी लोग भोजपुरी के बड़ा तौहीन करता। तो हम ये से भोजपुरी कहनी कि चलो भैया केहू तो भोजपुरी के सुधारे में सहयोग करी, या चाहे केहू भी भोजपुरी के बढ़ावा देवे में सहयोग करी। तो ये लेके हम भोजपुरी में बनाओ शुरू कहीं वीडियो जे कि चलो कम से कम ई देख के कुछ युवा चाहे कुछ लोग जो भोजपुरी पर स्विच हुई या भोजपुरी में बनाओ शुरू करी। भोजपुरी में बनाओ के और हमारा कोनो इतना ना रहे। और एगो बेहतर चीज़ रहे कि हम कोनो भी भाषा बोली, लेकिन भोजपुरी के हम सबसे बेहतर सबसे मेन तरीका से हम बोल सकते नहीं। तो इहो एगो रीजन रहे कि हम भोजपुरी के सेलेक्ट करी। जैसे कोनो एथी नहीं के भैया, अगर पॉपुलर होके कोई चले कोई वीडियो बेहतर एथी होके कोई नहीं, तो कोनो भी भाषा में हो जाए, चाहे कोनो भाषा को हम एगो ब्लॉगर बाड़े, एगो मतलब ऐसे क्रिएटर बाड़े सिवान के, वो भोजपुरी में करके बेहतर कइले बाड़े। ना कि वह बहुत ऐसा लोग बाटे ये भोजपुरी में करके बेहतर कइले बाटे, भोजपुरी में वीडियो बना के बेहतर कइले बा। तो हम कैसे नहीं कर सकत। तो बस रोड लोग के सहयोग और सपोर्ट के जरूरत बा। रोड लोग अगर सहयोग सपोर्ट करें लो, तो हम भोजपुरी में बेहतर करें, हम भोजपुरी के थोड़ा बढ़ावा देवे में सहयोग करें। तो बस प्यार दुलार बनोले रही लो। ये ब्लॉग में हम खाली भोजपुरी के बढ़ावा देवे के बात करें। हम युवा लोग के भी ये कहें कि भैया थोड़ा भोजपुरी में भी बनाओ लो। बहुत सुंदर भाषा बा, बहुत मीठा बोली बा यार। चलो मिलता है अगले वीडियो में, तब तक अपना नमस्कार।